के दिन काहे लंगड़ लंगड़ के चलत आरू हो? कस के धर के अलट पलट के लगा देले बरन सका वैसे लंगड़ के चल। का बताई देवर जी, सबके होली तक खुशी से मनता। बता दो भौजी, तनी खोल के बता दो भीतरी वाला बात कि वो जान जा देवर जी। बाकी हमर होली कहर कहर के मनता। एकर मतलब तारा के ऐसन ऐसन जगह देवरा लगैले बा कि तहार होली कहर कहर के मनत। ली सुनी लो। सुनाओ भौजी, तनी हमू सुन ली तार होली कितना मजेदार बा। लहंगा उठा के होली में धुआं धुआं कइले बा। ए भौजी, असली तमाजा लहंगा के नीचे रहे, वैसे तो देवरा उठा के धुआं धुआं कइले बा। कहीं औरी ठई थोड़े मजा रहे कि तू ना करो। अरे जो बना के मिसी मिसी देवरा पुआ कइले बा। होली के संगे संगे तारा दोनों मजा मिल गए। अब तारा सामान के पुआ कइले बा, अब का गुलगुला करो। उसक पिचकारी ढोरी के हमरा पुआ कइले बा। ठीक है त कइले बा, बाल्टी में ना आटत होई, वैसे तारा ढोरी के कुआं कइले बा। ओइ में लालका पियर का रंग घोरी आ तारा के ऊपर से नीचे ले नहवाई। एकरा हरामा के मजा मिल गइल होके ओकरा ट्रैक्टर से काम चली। ए भौजी, जे खइले बा मोटका मुहरी ओकर पतरका से काम चली। आ एती चुकी देवरा बा से तार काम चली, वैसे ठीक है बात तू कहता। केली होले जादो जी बैठा केली होले जादो। उ जादो जी हवन, अभी उठाइए के बैठाइए के नु लेले बारन। देखियो कि बचाइए कराइए, देखियो कहीं सुताइयो के जन ले लियन होली में। सो में परसो सुता केली होले जादो जी। सरसों के परसों ले लेन, अभी तो होली बाकी है बा। देखियो कहीं रोहड़ी में सुता के नत ले ले इस तरह के। केली होले जादो जी। अरे सो का उठा के ले सुता के नाच ले से जादो जी तो बचाइए के रही है, अभी तो कमे लेता रन। ऊपर को के कबो नीचे को के कतना बताई। बबुनी तारा अब के बुझाइला, उनकरा जेंगल मिलत लवंगा तारा के ऊपर क के नीचे क के ले तारा रे, अब के बुझा। अरे पानी पानी कोइले कवारी में धके। ये हसीना उनकर पसीना छोड़ा देलू, यही से तो तारा के अखबारी में धके पानी पानी कइल। कबो चित कबो पट खड़े खड़े कइले। गाड़ी के लोकेशन ना मिलल तबे चीट पट खड़े खड़े क के कइलन।